राजनांदगांव कलेक्ट्रेट में मौजूद है। ग्रामीण जो है अपनी समस्याओं को लेकर के आए हैं। जी भैया, क्या कुछ समस्या है? भैया, गांव में राशन दुकान से पूरा राशन लोगन के नहीं मिल पात हे। एपीएल कार्ड धारी हे, अभी आए हे ग्राम पंचायत कोपेडीह से, ग्राम पंचायत आरगांव से, जनपद पंचायत डोंगरगांव से। तो एपीएल में कोई एक व्यक्ति के केवाईसी नहीं होए हे और वहाँ पे सात मेंबर हे तो सातों मेंबर के राशन कार्ड, राशन नहीं मिल पात हे। और बीपीएल के मान लो केवाईसी नहीं हे तो बाकी के राशन मिलत हे, लेकिन एपीएल में एक के भी केवाईसी नहीं होए हे तो ओला एक भी किलो राशन नहीं मिल पात हे, जेकर से लगातार 4-5 महीना से ग्रामीणों में भुखमरी की स्थिति है, बहुत परेशान है और केवाईसी भी नहीं हो पात हे। जैसे कि एक 70 साल के एक रामहीन बाई निषाद करके आए हुए हैं। ये रामहीन बाई निषाद, ये लगातार जनपद कार्यालय गए हे, लोक सेवा केंद्र गए हे, पंचायत गए हे, साथ में मैं भी गया हूँ। लेकिन एकर का है, कुछ बीच में कुछ कुष्ठ के प्रॉब्लम रहिस तो फिंगरप्रिंट नहीं हो पाए, तो चेहरा से करिस, बोले केवाईसी हो गए, पर अभी तक एकर केवाईसी नहीं हो पात हे। ये बिचारी ला कम से कम 6 महीना से राशन नहीं मिल पात हे। और दाई, का नाम है? रामधुन। राशन नहीं मिलत हे? हाँ। तो कहाँ कहाँ गए हो? डोंगरगांव, एती पायन, तेती के सब बहाना। पूरा कतना झन हो परिवार में? हमन अभी तीन झन हन, अलग हवन। तो राशन नहीं मिलत हे? हाँ। अउ कोन भाई, आप मन ला भी नहीं मिलत हे? नहीं। आप मन कहाँ से? आरगांव से। आरगांव से। हाँ। अपन केवाईसी करवा ले? केवाईसी नहीं होत हे ना। नहीं होत हे। हाँ। ओकर कारण राशन नहीं मिलत। अच्छा, तो एकर बर अधिकारी मन का कुछ? अधिकारी के यही बोले कि नियम है, बोले कि एपीएल में एक के भी एक केवाईसी नहीं तो एक ला भी नहीं मिल पाए करके, जबकि सरकार के बहुत गलत नीति है ये। और केवाईसी नहीं हो पात हे, वो मशीन की गलती है, इकर गरीब के का गलती है? और सर, केवाईसी के बाद तत्काल 1 महीना में राशन भी नहीं मिल पात हे, 3 महीना, 4 महीना रोक दे जात हे। ये लइका के केवाईसी हो चुके हे आरगांव के। अच्छा, लइका के। हाँ, एहू ल धर के घूमत हे बेचारा एकर पिताजी हे, एला भी नहीं मिल पात हे। ये लड़का के जोन है, एकर लड़का कहाँ है? ये 2 महीना मिले हे राशन। अच्छा। 2 महीना मिले के बाद अभी चेक कराएन तो एकर राशन कार्ड से ही नाम कट गए। मतलब कि घोर लापरवाही हुआ। हाँ। और लापरवाही के नतीजा के कारण जो ग्रामीण मन में जो है भुखमरी के जो समस्या है, अब देखे बर मिलत हे। शासन द्वारा जो राशन मिलथे, ओमन से मन वंचित होवत हे और कहीं ना कहीं एकर समाधान बर जो है आज कलेक्ट्रेट ऑफिस में, काकर से मिले हो आप मन? हमन खाद्य विभाग गेन तो वहाँ पे खाद्य अधिकारी नहीं है, तो वहाँ के कर्मचारी मन से मिलेन तो वही बतईस और एकर कोई उपाय नहीं बता पाइस। कलेक्टर साहब के पास गेन, कलेक्टर साहब नहीं रहिस हे, तो डिप्टी कलेक्टर शर्मा जी के पास मुलाकात करेन, तो फिर अधिकारी मन फिर बुलवाइस और बोलिस कि तत्काल एकर लेटर राज्य सरकार ला भेजो करके। तो बाकी सब केवाईसी करके घुमा दिस। राज्य सरकार के लिए एक ही व्यक्ति के लिए लेटर बनाए, बाकी यहाँ पे 8-10 आवेदक है।